मन ला राम राम, बसंत गुरु जी के। संगी, आज हमार मन होइस हे, ए साल के आखिरी विदाई तो अब हो गे, तो नवा साल म कुछ नवा बात करे जाए, कुछ नवा गोठ बात हो जाए। तो जीवन के एक बड़ सुघर बात, जीवन के प्रदीप नाम के अब मैं सीरीज शुरू करत हूँ। एमा का गोठ बात करबो? एमा हम जीवन के उजाला पक्ष के बारे में चर्चा करबो। जीवन के छोटे-छोटे बात रथे, जेन ह जीवन का सुघर बना सकथे, अउ मुक्ति भी दिला सकथे, मोक्ष भी दिला सकथे, धर्म अउ कर्म भी कर सकथन। अब ये संसार में रहते हुए यह संसार के कर्तव्य ल भी हम पूरा कर सकथन। एमा छोटे-छोटे अड़बड़ बात कन बाधा रथे, ये बाधा ला समझे के बस जरूरत हे। एक बार समझ जाबो ना, तहाँ वो बाधा ह बाधा नहीं रह जाए। तो जीवन पथ के प्रदीप, ये जेन हम शुरू करत हन, एमा आप मन के बड़ स्वागत। संगी संगवारी, आज के हमर विषय हे, ना मुंह छुपा के जियो, ना लफाड़ू बन के जियो। दो कंडीशन। पहला ये है कि आप ऐसा कोई भी कार्य मन से, शरीर से, सामाजिक रूप से छुप कर, छिपा कर या बाहर में कोई काम मत करें, जेकर से मुंह ला लुकाए ला पड़े, है ना, सिर का नवाए ला पड़े। ये अतके कन बात के कहूँ हम ध्यान कर लेहन संगी, हमार नौजवान संगी मन, तो जीवन के एक बहुत बड़े धर्म ला आप जी गया। आप धर्म के बारे में जानथव कि नहीं जानथव, ये बहुत छोटे बात है, लेकिन कहूँ अतके कन जीवन में धारण कर ले कि हम ऐसे कुछु कर्म ना करी, ना अकेला मा, ना चुपचाप, ना गुपचुप, ना पीठ पीछू, ना कोई पर्दा के आड़ मा, कि हमार जब भेद खुले तो हमका बड़ा लज्जित होना पड़े, बड़ा शर्म से सिर झुक जाए, बड़ शर्मनाक काम हो जाए, बड़ अधोगति ला प्राप्त कर ली, है ना? काहे के एक गलती ला छुपाए बर नाना प्रकार के गलती करे ल पड़थे, ताकि ओकर पर्दादारी बने रहे। अब जैसे घर में गा बहुत झन मेहमान आए हे, है ना, अउ तोर घर के कोनो कोंटा म कुकुर ह निपटा दिहिस। अब तैं ओला न फेंकत बनत हे, न कुछ करत बनत हे, अउ बड़ा अलकरहा आगे, तब का करबे? तैं ओला कुछु छिपाए के काम करबे, छिपाए के काम करबे तो कुछु तोपबे ढाकबे, पर ओकर बास आ रहा है तो ओला इत्र डालबे, फिर ओमा कुछ सुंदर चीज जगह में ओला कर देबे, ताकि आदमी मन के ध्यान मत जाए कहिके। पर तोर ध्यान हर पूरा काम धाम म नहीं रही, वो मेहमान के स्वागत म नहीं रही, न कोनो अवइया जवइया तेकर ध्यान म रही, तोर सकल ध्यान तो वो कुकुर के म रही। काहे? तोका तो पता है दलंग कुकुर के गंदगी फैले है, दलंग खराब है, एका मैं तोप ढाक के रखे हूँ कहिके। तो जीवन में न संगी, ऐसने कुछु कहीं यदि गलती हो गए, तेला तोपे ढाके के चक्कर में पूरा जिंदगी खराब हो जाथे, है ना? फिर तैं चाहे 10 डुबकी लगाव, गंगा में लगाव, यमुना में लगाव, गंगोत्री में लगाव, जमुनोत्री में लगाव, के कावेरी में लगाव, के काबा में लगाव, के काशी में लगाव, के तैं कहीं चले जा, फिर वो धोवाए नहीं। काहे? वो तो मन के भीतरी में रथे गा, वो कोनो कोंटा में छुपे रथे, वो बार बार तोका ध्यान दे रथे, एका मैं छुपाए हूँ, एला मैं छुपाए हूँ। तो संगी, जीवन में कोई गलती सलती हो गे बात, तोला उघार दे। अपन परिजन के बीच में, अपन घर में, अपन आदमी के बीच में, अपन जेला तैं बोलथस घर, संगी, साथी बोल देथस, जेकर अपन महतारी, समाज, जेन बने बुनाए हे लइकन, एकर बीच में ना वो गलती ला उघार दे। उघार देबे तो का हो है, ओला धो मांज के लिए बाहर को जगह सफा करही गा, है ना? अब गए सफा हो गए, तो अब तोर कोई का हमका छिपाए के, मखमल टांगे के, पर्दा लगाए के अब जरूरत तो नहीं है। अब जेन भी हो है, बिंदास हो है। तो जीवन में संगी, न मुंह छुपा के जीना है, न सर झुका के जीना है, और न ही लफाड़ू बन के जीना है। काहे? अब तैं आवारा बन गए, लफाड़ू बन गए, ना कोई की इज्जत करे, ना कोई की मर्यादा करे, ना ये समाज के सुरक्षा करे, ना समाज में कोई सुंदरता करे, जिहाँ पाए तिहाँ जाके तोड़फोड़ करे, कोई के फूल तोड़ दे हे, कोई के पेड़ तोड़ दे हे, कोई के नुकसान कर दे हे, चोरी कर ले हे, चमारी कर ले हे, चपाटी कर ले हे, अउ ये सकल नाना करम करबे, तो सिर झुकाए ले पड़ही संगी, है ना? जहाँ तोर जिंदगी लफाड़ू बनिच, तहाँ फिर ओकर दूसरा पहलू हे कि सिर छुपा के जियो और सिर झुका के जियो। त जिंदगी के सारा मजा खतम होगे। काहे? अब त छुपा रहिबे गा, लुका रहिबे अउ झुका रहिबे, त लुकाए छुपाए व्यक्ति न धर्म कर सके, न कर्म कर सके, न अर्थ इकट्ठा कर सके, न मोक्ष प्राप्त कर सके। ये चारों चीज के प्राप्ति तो हो ही नहीं सके। जेन मुंह छिपा के जीहे, जेन सिर झुका के जीहे, न वो अपन जीवन में अर्थ कमा सके, न धन दौलत, न वो काम कमा सके, मतलब शोहरत से लेकर के अपन परिवार से दुनिया भर के चीज, और न वह मोक्ष के प्राप्ति कर सके। काहे? वो धर्म में तो जीवन है ही नहीं ओकर। काहे? ओकर सब चीज छिपाना पड़त हे, लुकाना पड़त हे, शर्माना पड़त हे, और पर्दा लगाना पड़त हे, पर्दादारी करना पड़त हे, ढोंग ढकोसला करना पड़त हे, पाखंड करना पड़त हे, दिखावटी करना पड़त हे। तो सारा जिंदगी तो ओकर दिखावा में लग गे ना, दिखावटी आयोजन में लग गे। अब आयोजन में लग गे तो तैं का करे, तोर तो कुछ ही नहीं बच गे संगी। तो जीवन के प्रदीप के पहली पाठ, जीवन में प्रकाश चाही। यदि हमन का धर्म में हम आरूढ़ होना चाही, यदि हमका मोक्ष के कामना है, यदि हमला मुक्ति के कामना है, यदि हमका वो विराट ईश्वर ल मिले के कामना है, हमन चाहत हन कि जीवन में हमार बैतरणी पार हो जाए, हम चाहत हन कि जन्म मरण के चक्कर से हम उबर जाए, हम चाहत हन कि जिंदगी में मजा आ जाए, तो संगी संगवारी, ओकर लिए मरे ल नहीं पड़े। मरे के पहली तैं मुक्त हो सकत हस, जियत जियत मोक्ष प्राप्त कर सकत हस, जियत जियत मुक्ति प्राप्त कर सकत हस। काहे? अरे जियत रहिबे तभे तो समझ में आएगा कि हाँ, मैं मुक्त हो गया हूँ कि नहीं मुक्त होय हूँ कहिके। तो बात ऐसे समझ लेवा कि हमन ला भगवान कहिस कि मैं तोला एक ठो घर देत हूँ, तैं ओ घर में रहिबे अउ जा मोर तैं ए काम ला करबे। तो संगी, मैं ह ना मुख्तियार बना के मोला भेज दीस गा भगवान ह। तो जा तैं मैं मोर इस बाग बगीचा लगे हे संसार म, एकर देख रेख करबे अउ ओकर जहाँ जहाँ काट छांट के जरूरत हे, जहाँ जहाँ नवा पौधा बोना हे, जहाँ जहाँ सुघराई लाना हे, सुगंधित करना हे, तो जा वो उपवन ला सुघर करबे तैं। अउ ओमा लाभ हानि तोर कुछु नोहे, काहे तैं मुख्तियार हस, तैं कमिया हस, बनिहार हस, तैं मजदूर हस, एकर से ज्यादा तैं कुछ नो हस। लेकिन तोला एक मैं परमानेंट आवास दे देत हूँ, अउ खाए पिए के व्यवस्था कर देत हूँ, तोर सोए जागे के व्यवस्था कर देत हूँ, तोर संगी साथी के व्यवस्था कर देत हूँ, तोर परिवार के व्यवस्था कर देत हूँ। ऐसे कहि के भगवान भेज दीस गा। अब यहाँ आए के बाद मैं भुला गए, मैं मुख्तियार हूँ कहिके, कि मैं बनिहार हूँ, कि मैं मजदूर हूँ, मैं खावा बनी में आए हूँ, कि मैं तो ये शरीर मोला मिले हे तो घर मिले हे, काहे मोला काम बूता करना हे, ये परिवार मिले तो मोर पेट पाले बर ये सब मिले हे जंजाल ह। तो हम ओकर जंजाल कहे लागथन, जंजाल में सहयोगी हुआ। अब हमन अपन भाव ला बदल दे, अब हम मालिक समझ गए, मैं, ये शरीर मोर, ये आत्मा मोर, ये जीव मोर, मैं ऐसे करिहों, मैं वैसे कर देहों, मोर ऐसे चलथे, मोर अतका पूंजी, मोर अतका आदमी, मोर अतका ताकत, मैं ऐसे हों, मैं वैसे हों। अब हो गए ना, अब लफाड़ूगिरी शुरू हो गए। अब तैं बाहर से बहुत सुंदर दिखत हस, बहुत सज्जन हस, जेका पाते का भैया राम राम, राम राम कहत हस, पाँव परत हस, वो करत हस, मंदिर गए दान करे, भागवत कहवाए, गीता सुने, रामायण कहवाए, परबत दान करे, भंडारा करे, ये करे, काहे? बाहर ले आदमी तोला कहत, बड़ धर्मात्मा हे, परंदा ले तोला पता हे। त धर्मात्मा अरमात्मा कुछु नहीं हस, त पाखंडी हस। अब पाखंड का जीवन का धरे धरे तैं ना रात दिन तैं बोझा म मर गए तैं। काहे? तोला पता हे भीतरी ले कुकुर के हे, हवय अंदर में कहिके, पाखंड में जियत हो कहिके। त बाहरी आदमी तो का साधु बन के अपन प्रणाम करत हे, अउ तहूँ देखावे। त संगी संगवारी होवा, जिंदगी में एकेच काम करिहा, तहाँ जीवन में प्रदीप आ जाए, जीवन में प्रकाश आ जाए। अउ मुक्ति अउ मोक्ष के मार्ग तो भगवान आके दे हे, कही, हाँ बेटा, मैं तोला काम दे रहे, अब तोर बनी देहे के मोर टाइम आ गे। तैं जीवन में अतका कन काम करे, एकर बदला में बता तोला मैं कौन से रोजी देवां, कौन से। तो सब काठी खपट ही गा कि पहली का खाए, कतका पिए, कतका याने कर्जा करे, कतका उधम करे, कतका नुकसान करे, आखिरी में नफा नुकसान ला फिर बताहे वो मालिक हा कि तैं जी तोका मैं जब भेजे रहे, तो तैं नफा करके आए हस कि नुकसान करके आए हस? तो नफा नुकसान के हिसाब से घाटा अउ फायदा मिलही संगी संगवारी हो। तो अतकेच कन बात ला जानना हे कि जिंदगी म मोर कुछु नो हे। जेन हे, चाहे मैं सांस लेवत हौं, मैं सोचत हौं, विचारत हौं, मैं सुख भोगत हौं, कि मैं चार संगी हे बटोरे हौं, मोर परिवार हे, घर हे, धन हे, दौलत हे, सहयोगी हे, ये सब हमार वो भगवान के जेन बगीचा हे, ओला खूबसूरत बनाए बर हमार ये सब सहयोगी हे। न वो बैरी हे, न दोस्त हे, न परमानेंट हे, न एडहॉक हे। वो सब हमर सहयोगी सब ल अइसने अइसने काम दे के भेजे हे, ओला हम सब मिलजुल के करना हे। ये भाव ले देख वो बना ले हे संगी कि मैं मुख्तियार के अलावा कुछ नो हूँ। ये शरीर सिर्फ मोला एक साधन मिले हे। अतके बात ला सिमरन करके तैं जब करम करे ले संगी शुरू करबे, त न तो तोला मुंह छुपाए ले पड़े, न तैं ओ कुकुर के बरोबर तोका लाज शरम लगही, न तोला कुछ पाखंड करे जरूरत हे, न तोला मखमल के कपड़ा म अपन आप के पर्दा म ढांके के जरूरत हे, न सिर झुकाए के जरूरत हे, न मुंह छुपाए के जरूरत हे, न सीना ताने के जरूरत हे, न कोई ले गाली देहे के जरूरत हे, न कोई ले शाबाशी लेहे के जरूरत हे, न कोई ले प्रशंसा करे के जरूरत हे, न कोई लंग ले अपन खुशामद सुने के जरूरत हे। जेन भाव हे, अपन कर्तव्य कर्म भाव म स्थिर रहे के जरूरत हे, देखे के जरूरत हे कि अपन औकात ला हमेशा सिमरन के जरूरत हे। जरूरत रहे कि हमके याद रखी कि मैं कोन हूँ और मोर काय औकात हे। मैं ओकर से ज्यादा मत सोचो। मैं सिर्फ भगवान के भेजे एक मुख्तियार हूँ और मोर अतकेच औकात हे कि जेन मोका काम देहे गए हे, वो काम ला मैं करके जाहूँ। मोर अतकेच औकात हे कि मैं जतका खर्चा करंव, ओकर से ज्यादा मैं लाभ कमा के दंव, है ना? तब तो बात बनही गा। अब नहीं तो उल्टा हे गा। अब एक दिन मैं अपन खेत में भेजेंव गा बनिहार, और लगवाना रहे धान का खेती में, खोचवाना रहे। अब वो ह 10 मजदूर के रहिस हे गा, ओतका बड़ छोटकन डोलिया ह, 10 आदमी ओला दिन भर म, मतलब जेन ओकर टाइम के होत ले बढ़िया से लगा उगा के अपन घर चल देतिस। अब वो मैं 10 बनिहार ला बोल दे, "भैया, दे खेत म लगा उगा के अपन तुमन चल देहा।" तो एक झन कहत हे, "ये ह ना 12-15 जन के हिसाब से हवय गुरुजी, 10 आदमी बर बहुत भारी हो जाए।" तो कोनो कथे, "नहीं, हमका तो ठेका दे दे, तो ठेका म ओमन हमन करके चल देबो।" तो कोनो कथे, "नहीं, ठेका नहीं करी, बैठे बनी म करबो, काहे कि दे लंग खोंच, दे लंग खोंच, दे लंग खोंच, दे लंग ए लगे हिसी कही।" तो मैं ओका समझाए, "अरे भाई, डोकवा भर म ना तोका धान ला खोंचना हे, दू ती पेड़ खोंच देबे, क्यारी क्यारी अपन बढ़िया अपन रास्ता बना के खोंच के चल देहा, है ना?" अब मैं ओला कहें कि ठीक हे, तुमका मैं 10 जन देत हूँ और तुम अपन एला काम ला ठीक ठाक करके चल देहा। अब काम ला उत्ता धुर्रा कर दिहिस गा, है ना? कोनो लंग 4 अंगुर में खोंचाए, कोनो लंग बित्ता भर में खोंचाए, कोनो लंग हाथ भर में खोंचाए, कोनो लंग 4-4 अंगुर में खोंचाए, जतर खतर देखते तो धान ऐसे लगे, एला कैसे टाइप से लगा हे भाई? अब मैं देखे कहा तो मैं तुहार तो बनिहार कठी भाई, तुमन तो पूरा गलत गलत लगा दे हे, एमा तो कोनो रास्ता नहीं दिखत हे, हैं? अब तहाँ कहे लागिस गा, "नहीं गा, मेहनत परे गा, बहुत मेहनत हो गए गा, हमन मेहनत करके लगाए हन गा।" अरे भाई, तो सफा सफा काहे नहीं लगाए? क्यारी क्यारी काहे नहीं लगाए? देखे में सुंदर, फसल उत्पादन सुंदर, खातू माटी डारे में रास्ता, सब ले देख दुखा करते संगवारी, तो रोजी मिलतिस गा। ऐसने हमार जिंदगी में भगवान हे ना गा, हमन यहाँ भेजे हे, तो हम अपन काम ल जतर खतर करे लागथन संगी, तो भगवान ह ओकर सही रोजी कहाँ दे हे? फिर वो तो कुछ काटही ना, तो जतका हमार गलती रही, नुकसान होय, तेकर भरपाई करे ल पड़थे संगी, अतकेच काम हे बस। तो संगी संगवारी हो, ये बात ला आप समझ गए हो, जिंदगी में ऐसे कुछ कर्म मत करिहा, जेमा सिर झुकाए ल पड़े। और ऐसे भी मत रहे भाई कि जिंदगी के पूरा लफाड़ूगिरी कर लिहा। मैं तो अब बदमाशेच हूँगा, मैं तो कुलटेच हूँगा, मैं तो कुब्जा हूँगा, मैं तो बेकारेच हूँगा, मैं तो गंदा काम करत हूँगा। ऐसे कहि के अपन आप का लफाड़ू भी नहीं करना है। हाँ, भगवान ला जवाब देना है, रोज के रोज बताना है कि आज मैं का करें, का मैं कतका गलती करें कि मैं अच्छा करें। अतके बात ला रोज तोला हिसाब देना है अपन भगवान ला, वही तोर असली मालिक है। तहाँ जिंदगी सुघर हो जाथे संगी। तो फिर अपन गोठ बात ला अगला एपिसोड में लेके आथन कि जीवन के प्रदीप यानी दूसरा प्रकाश में हमला का करना चाहिए, कौन से बाधा हो जाथे और कहाँ हमन फिसल जाथन, कहाँ हमन ला गलती हो जाथे, तेकर से सावधानी करे के। तो संगी संगवारी हो, विदा चाहत हूँ, गुरु जी के राम राम।